कैसे बिक्कू, का करत हो? हाँ हो, एहन हई। हाँ। एहा कुकरी के चड्डी ला आगी म जरो दिस। हे, त जय जोहार संगवारी हो, आप मन के मैं सीजी बिक्कू। त संगवारी हो, कछु भी कहा तुमन आज न झम दिखत हा। त संगवारी हो, आज पुन्नी हे, त आज हमन जाथन पिकनिक। त संगवारी हो, बने रहिए ब्लॉग म। और कौन कौन पिकनिक जात हा तेमन कमेंट कर देवा, और नहीं जात हा तेमन आवा, हमन लेगबो पिकनिक, आवा तुमन ला। त संगवारी हो, बने रहिए ब्लॉग म। और चला हो बिक्कू, जाबो जल्दी पिकनिक, लेट होथे। कहाँ जाबो? भदरा जाबो, भदरा। हाँ, त संगवारी हो, मोर भदरा के पार्टनर आय ना हो। हाँ। त मोला पिकनिक जाए बर पहली ले बुकिंग कर डारे हे ना भाई। हाँ। त मतलब फुल पार्टी का, तो कैसे पार्टनर? हाँ, फुल जाए देवा। जाए देवा कहाथे। त संगवारी हो, मोला पहली ले बुकिंग कर डारे कि बिक्कू भाई, तैं हा पुन्नी के दिन ही हमन के साथ पिकनिक जाबे, मतलब पूरा भदरा के दोस्त मन करना हो। हाँ। अब का का करबो हम पिकनिक जाबो त? फुल एंजॉय करबे हो। हाँ, रील बनाबो। हाँ, रील वील सब बनाबो। रील सील सब बनाबो कहाथे। ब्लॉग भी बनाबो। ब्लॉग भी बनाबो कहाथे ना। हाँ। ब्लॉग बनते छे हो। अउ थोड़ा बनही न कॉमेडी में। कॉमेडी वाला? हाँ। त तुम्हर पार्टनर मन कहाँ हे? सब गाँव में हावे हो अभी। मतलब सब तैयार। अब कै किलो चिकन लेगत हव? हाँ, 3 किलो लेगत हन हो। 3 किलो? हाँ, चार आदमी हन। त मोरो बांटा ल खा लाग दा। हाँ, मैं नहीं सकव खा, ठीक है ना? हाँ, हाँ। मैं निमारिया हूँ कुकरी ला। हाँ, लेवा। कि काटे वाला लेगबो? काटे वाला नहीं लेगबो, निमारे वाला लेगबो। निमारे वाला लेगबो? हाँ। हाँ, त लेवा संगवारी, बने रहिए ब्लॉग में। अब हमन जात हन, चला गाड़ी ल स्टार्ट करा। हाँ। त संगवारी हो, टाइम होत हे, अब बने रहिए ब्लॉग में। A few moments later. त फाइनली संगवारी हो, मैं पहुंच गए हंव भदरा ना हो, भदरा है ना? त संगवारी हो, अब हम कहाँ जाओ पार्टनर? जात हन जमड़ी खाड़ पिकनिक बनाए। जुगाड़ में कर देवा, पुन्नी के पिकनिक कर देवा। लेकिन तुम कछु भी कहो, झम दिखत हा। चल, चला बैठा। बैठा हो गाड़ी में? चला बैठा। त संगवारी हो, अब हमन जात हन पिकनिक भदरा से ओ जमड़ी खाड़। जमड़ी खाड़ नहीं सुने नाम, गांव हावय दोई कती जमड़ी खाड़ गांव हावय। अउ का कहते हैं, नाम भी सुने हो यहाँ। त संगवारी हो, ए दे मन रेंगा जा रहे। ए, आवा रे। हमन गाड़ी में जात हन, ओमन ला रेंगात लेके आत हन। ओमन कम पैसा दे, ओकरे पर रेंगात लेके आत हन ना भाई। हाँ। त संगवारी हो, लेवा बने रहिहा ब्लॉग में। रस्ता ल देखा देती के। खसल के गिर गे दर्रा म। हाँ हो, गाड़ी जाही ती। अभी मजा आएगा ना भिड़ू। हे, दादा, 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 देखा। संगवारी हो यार, चिकन पीस बेचारा हन मर गे गाड़ी में चिपका के डिग्गी में। त चला हो, तैयार हो गया? हाँ, हो गया, चला। चलबो ता? चला, चला। त चला ता। कदी खड़ जाबो, जमड़ी खड़? जमड़ी खड़ जाबो। त संगवारी हो, हमन जाथन पिकनिक जमड़ी खड़। अउ बेचारा कुकरी मर गे रे। त कौन सा मार कुकरी ला, का कथे, जिंदा खाथे, मार के ही खाथे ना भाई? हाँ। तब मरीच गे त बढ़िया के बात है। तब हमन खेत डहर कती के रास्ता में दे, मतलब चलत हन खरखर खरखर के। कच्चा का हो जमीन है खेत के? हाँ, हल्का हल्का कच्चा से। संगवारी हो देखा था भदरा गांव कती के सीन ला। अभी धान सान कटे के चालू है। कुकरी है तो एक झन पूछा, बड़ मिठाई। एकर दूनों टांग के लेग पीस बनाबो ना भाई? हाँ। Leg piece. का, दू ठो कुकरी हावय अउ छह झन आदमी हन अउ कटिंग अउ अलग से हावय। त का कथे, मतलब कि ना, 3.5 किलो कुकरी, छह आदमी, अउ का कथे ना, चार ठो लेग पीस ना भाई? हाँ। एक ठो लेग पीस मैं खाहाँ। ए दादा! संगवारी देखा, देखा त कुकुर, साला कुकरी ल खाए आहे। मारता। साला बेटा। बने रहिए संगवारी ब्लॉग में। कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। साला तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम। त हे, फाइनली संगवारी हो, मैं ह पहुंच गए हैं जमड़ी खड़। त हमन आ गए हैं पिकनिक। वो धोती हांसत हे। त वो आधे चड्डी पहिने। त संगवारी बने रहिए ब्लॉग में। अब देखा तो पूरा एक नंबर के सीन, काफी मस्त। अउ मस्त बने रहिए संगवारी हो तुहू मन ब्लॉग में। कैसे दाऊ हो? रुका तो, इमन कर जात हूँ मैं, हाँ। चिन्हे हो कहाथे, मोर फैन आय का कहाथे। ता संगवारी हो, ता वो दे हवा दोस्त मन। ए दादा, मोल चिन दाई दुरिहा ल ना होई। त सब पिकनिक आए तुमन? त का का सब्जी बनात हे तुमन? कोको। नहा डारा? नहा जाथा? नहा डारा नंगू? त पूरा चिकन चुरात कहाथे। अभी हम ही ना, ए दे बनाथे कुकरी ना होई। अब महूँ ल गोड़ई सोड़ई नहीं दो कुकरी के। ले ले, ले ले, दूनो गोड़ई ले ले। दादा, पूड़ियो छना दे। हाँ। वो ना, नहीं खा, भूख नहीं लागा। मस्त दिखा दे यार तुम सब कोई। मोर नाम बिक्कू। हाँ सर, ए दे आता चाहता छो। छोटू बड़गाड़ी में देखा रहे ना एला। ता फाइनली संगवारी हो, हमन पहुंच गए जमड़ी खड़। अउ दूसरी बात ए कि हमन जमड़ी खड़ में ईटा नहीं मिलत ना भाई। ता तुम्हर गांव कैसे हो भदरा, ईटा तक नहीं मिलत हे? अच्छा, मोहगांव हे। ता तुमन का करा था? नहीं जान गा तुमन कर, बाद में ब्लॉग शूटिंग करे आबो। समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना? त संगवारी हो, का बोलथे, एती हमन ल ईटा भी नहीं मिलत हे, अउ घुमात हन ऐसे पागल के तरह ना होई। तू कहाँ का घुमात हे, मोर वाट लग गे, थक गए पूरा। त संगवारी हो, हमन ल ईटा नहीं मिलिस त का हो गे, लेकिन बनही अभी जोरदार वाला पार्टी ना होई। सही कहे ना? सही। त संगवारी हो, लकड़ी सकड़ी टोरबो ए अभी हमन पेड़ सेड़ के। हाँ। हमन सैर करे के रहन, सैर करे कि कतना लोग आए हे ना भाई, हाँ। पिकनिक में कतना लोग आए हे कके। हाँ। त मतलब कि ज्यादा झन नहीं आए हे कुछ लागत हे। हाँ, हाँ। अब मतलब आज के दिन ज्यादा झन नहीं आए हे ना भाई। हाँ। त संगवारी हो, बने रहिहा ब्लॉग में मोर। अउ का कथे, ए हमन लकड़ी वा टोरने वाला हन। हाँ। अउ नहीं टोरबो, टोरबो का लकड़ी बिना नहीं जलना भाई। हाँ, हाँ। हाँ, लेवा चला, ठीक है, बने रही संगवारी ब्लॉग में। हाँ। हे, त फाइनली संगवारी हो, हमन ला न हई लकड़ी सिलाए के जरूरते नहीं पड़िस हे। वाह दे, नोनी मन भात खाथे नहीं? दिखत ना? अउ का साग बनाए हा? का साग बनाए हा? कुकरी। कुकरी कहाथे त संगवारी हो, अब हाँ, वो लकड़ी नहीं धरा। लेवा ता संगवारी हो, एदा हमन लकड़ी दिस ओमन। बहुत बहुत धन्यवाद नोनी हो तुमन के। अउ टाइम बहुत हो गए काफी, अब हमन ला चिकन सिकन काटना है। कौन ला? लेगबो हो, मुड़ी में बोहात कैसे दिखथे? नहीं बोहा। ता संगवारी हो, बने रिहा हमन के ब्लॉग में। ए दे आगी चूल्हा बरनेच वाला है अब। कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये? ना रोशन, आगी बारा जल्दी हो। कैसे बिक्कू, का करत हो? हाँ हो, एहन हई। हाँ। एह कुकरी के चड्डी लागे में जरो दी। कौन है ये पागल आदमी? ए। ना भाई, काबर जरो जाता? अब ये कपड़ा नहीं पहना है। हाँ। हाँ, उहुच मन तो इंसान रथे ना भाई। हाँ, हाँ। इंसान मन समझा नहीं, एक पन्नी मारथे त सीधा माका नाका चाटा का। हाँ। ये संगवारी हो, कुकरी है। बाहिर बैठाथे। हाँ। बैठ रे। हाँ। बैठ रे। नहीं, हाँ, आ जाओ। त संगवारी हो, बने रहिए ब्लॉग में। एदे हमन कुकरी निछाथन, ओका बाद एला का करबो हो? काट देबो। काटबो ना? मर्डर। सही में? हाँ। कहाँ में ले चीरबो एकर सीधा पेट ला? पेटे ला चीरबो। हाँ हो। ये दोनों कुकरी लवर एक लागथे। होही हो। मैं आ रहे दोनों के चुमिक चमाक खेलात रहे। मैं आ रहे दोनों के चुमिक चमाक खेलात रहे। चलात रही दोनों के। ये कुकरा है। हाँ। और ये कुकरी है। देखा? ना, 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 ये कुकरी है, ये कुकरा है, बड़े ने हाँ। हाँ, हाँ। पोड़ भोगर रहा, देखा था? बेचारा मर रे। जा दे, जा दे। जान दे पूरा। त संगवारी हो, बने रहिए ब्लॉग में, जल्दी से रांधबो, त ओका बाद पैक सेक लगाबो। रुको जरा, सबर करो। हे संगवारी हो, त कैसे करात हो? ये दे मुर्गा बनात हे। ए दादा, दादा, पसादा का है मोर ऊपर? भात पसात हा का हो? हाँ, भाते पसात हो। दादा रे। एक्सपीरियंस का स्पेशल भात। हाँ, तोला भात पसा के एक्सपीरियंस हे का हो? नहीं हो, सीखे बर पड़थे। सीखे बर पड़थे? हाँ। मैं सिखा दहाँ। हाँ। तू खुद बादशाह त मैं, दादा रे, फूल दे कुकरी ले ना, काटत हे। काटे नहीं सकत बेचारा। हाँ, काटे नहीं सकत हे का हो? लेकिन तू कछु भी का झम दिखत हो। दे कुकरी गोड़ई ना हो। टंगड़ी लेग पीस। मैं कहाँ कर रहा हूँ सही में लेग पीस। हाँ, बताओ ना हो। हाँ, त संगवारी हो दे, मैं वीडियो बंद नहीं करहूँ कहीं, तभो ले मैं कराही धोए जात हूँ। त संगवारी हो, मैं कराही धोए आ गे हे दे। जमड़ी खड़ो। पानी में धोवातो नहीं है यहाँ के, कढ़ाई नहीं धोवात पानी में। धोवा गे। त संगवारी हो, बने रहिहा ब्लॉग में। अभी इनके चिकन हो तो पकनेच वाला हवय, तुमन ला दिखाहाँ। पूरा फैन मन आ गे हवय, दुरिया दुरिया के टूरा मन वीडियो ना देखे जुआ, वीडियो ना करके। हे! दादा, एक और चिल्ला तो। हे! कौन गांव के यार? मोर गांव के मोर संगवारी हो फैन मन आए ना हो। त ई मन करे मैं लहसुन नी चबात हूँ। कै रुपया दे हो? 5-5 रुपया। चला ता कुकरी बनी त एक आध पीस मार ला, 5-5 रुपया तो, 5-5 रुपया एक्स्ट्रा, ठीक है ना? हाँ, त जल्दी जल्दी निछा। अरे मन चिकन काटत हे बेस्ट फ्रेंड मन। ना हो? बने नहीं मारे रही है। एक नंबर के। सैया रोटी पटाओगे, रोटी पकाओगे तो कहते थे हमन, सैया कुकरी पकाएंगे तो तू। त बने रहे संगवारी ब्लॉग में, देखा देन कैसे लहसुन निछात हे। हाँ, लहसुन निछात हस? हाँ, नहीं, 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 नहीं। तई 5 रुपया मांगे हस? हाँ, हाँ। काम मांगे था? खाई, हाँ, हाँ। त कुकरी कौन खाई था? मैं। हाँ, बतावा तुम एला। कुकरियो कहाँ खात हे? हाँ। अब 5 रुपया पैसा मांगत हे। हाँ यार। एला सस्पेंड किया जाएगा। सस्पेंड कर दिया जाए। कर दी का यार सस्पेंड एला? कर दो। कैसे कहा है? कर दे। कर देन? हाँ। तो सस्पेंड कर देगा। तो भाई गए घर जाता। खत्म। आई? खत्म। का खत्म? मैं का जानूं? On the spot खत्म। मतलब वो कहत हे खा पी के मैं खत्म कर दहा कहत हे। करैया और चाट चाट के खा कहत हे। अम्मी! कुकरी धोए आन, कुकरी धोए। धोत हो? हाँ, धोत हो। उठाओ, काय हो? कुकरी के करेजा हे? कलेजा। अब पोटा कहाँ हे? फेंक दिया? अच्छा, पोटा ल फेंक दिया, का मच्छी मन खाही बेचारा मन। त धो डारा कुकरी ला। हाँ, चला ठीक है, जल्दी आवा। त संगवारी हो, आप मन भी पिकनिक गए हा का? कमेंट में बतावा। आज पुन्नी है, त खास करके पिकनिक तो लड़की मन के रथे, लेकिन लड़का मन का कर जाथे, लाइन मारे। लाइन मार नहीं जाता मन पिकनिक आए। हमन के पिकनिक जबरदस्त कौन दिन रथे पता है? मकर के दिन। अब जाना संगवारी हो, तब बने रहिहा संगवारी ब्लॉग में। ए, ओ दिन आया आगे हमन के। कहाँ पिछवा रहेगा? अच्छा, धान लुवे के हे कहत हे। हमन आए छह आदमी पिकनिक। अउ चूरात हे कुकरी हा। सब क्या देखना पड़ रहा है, अच्छा है मैं अंधा हूँ। हे, त संगवारी हो, हमन के चिकन बन गे ना भाई? बन गे, बन गे, ती दिखा दो हो। कति है हो? ये देखो। दादा, देख के लेखा दादा, गिरा जान दा। तुम्हारे हेल्थ चेक करता हो। रुका भी चीख के देखबो। खाली, खाली ना। हाँ, देखा दादा, फुल मस्त बने। देखा संगवारी, दिखावा जा चिकन ला। दिखा, दिखा, ये दिखा। हाँ, रुका, रुका, रुका। तबाही एकदम का दो, पूरा लसा। चुचुआ गे मुंह में पानी। त संगवारी हो, अब हमन पेलने वाला हन। हाँ, वो चीख के देखिया, रुखा त मोर चीखा देवा, देखो ठा। हाँ, हाँ। कैसे बने बिक्कू? कैसे बने, देखा तो। अति झार हो। झार है? ए, देखिया, धीरे धीरे खावा। आदि मिला दे कर दई। पूरा जाए देवा। अरे, का बाटर के? तो संगवारी हो, अब हमन खाने वाला हन। लगभग 3:30 हो गए, अउ 11 बजे के आ रहे हैं, तब बने रहिए ब्लॉग में। अभी थोड़ा पेक सेक दबाही है मन, तब बने रहिए ब्लॉग में। अभी मजा आएगा ना भिड़ू। तो फाइनली संगवारी हो, अबे थोड़ थोड़ पेक मारही काय। ता बने रहिहा ब्लॉग में, दे मारही का ना हो। हाँ, फुल मारबो हो। ए दादा, थोड़ा कम मारिहा हो। हाँ। वो दो लइका मन ला दे देहा। हाँ। थाओ। प्यार के नशा धीरे धीरे चढ़ेगा, प्यार के नशा धीरे धीरे चढ़ेगा। मारिहा? हाँ, फुल मारबो हो। तुम्हरे चेक हा? अकेला इतना हा। दादा। एती है तुम्हार। कोन हा? हाँ, वो ठीक है, महूँ ल दहा हो तो महूँ स्प्राइट पीथों। हाँ, एला नहीं पियन। दारे। दारू सारू नहीं पीना। अच्छा, ये हमारे हिसाब ला। हाँ। त संगवारी हो स्पेशल पेक, त संगवारी हो स्पेशल पेक बनत हे। मोला स्प्राइट दे दा, ठीक है ना? ठीक है। ठीक है। हमन स्प्राइट मारो ना भाई। ये मारत रही। त संगवारी हो बने रहिहा ब्लॉग में। पट दरवा आना था ना। हे, त फाइनली संगवारी हो, अब हमन फुल पिकनिक खा पी डारेन, अब हमन घर जाथन। अब फोटो खिंचाओ। अरे मन धान तान मने उड़ा दादा, एते कन दादा। त संगवारी हो, हमन फुल सांड हे, धान तान में उंडात हे। अउ का कथे, मोर नवा नवा ब्लॉग वीडियो देखे बर मोर यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब करिहा। सीजी स्टार नाम, सीजी स्टार विकास नाम से चलाथों। तब तक के लिए बाय, गुड नाइट।